नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। आजेरो कार्यक्रम स्वर्गवासी धर्मीबाई सीताराम राठोड। वा वा। ये याडीन देव आज्ञा की जेन आज 12 दन वेगे। अरे वा। आणि ये राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळगो। वा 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 वा। दुःखे माई सुख मळे सारू गामे गामे रावे भजनी मंडळ। मना हरिनामेम साथ देवाळो हरि भक्त परायण अमोल महाराज टेंबी बडे प्रेमेती भजन सांभळाय आणि आबे लगू सांभळाय हरिभक्त परायण भिका महाराज, हरिभक्त परायण गुणवंत महाराज। वा। ये पण बडे प्रेमेती भजन सांभळाय। अरे वा। साधु संत के लागे। हा वा। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। हा, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। कतराक लोक सिंहासन चढगे। अरे वा। कतराक लोक जंजीर पेनगे। हा रे हा। पण एक दन वो पण चलेगे। वा वा वा। अब याडी चलेगी, ओर लार लार सेन जाणू लागच। अरे वा। आणि राठोड परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळगोच। अरे वा। अब डोंगर काई बारक्या रेनी। हा नी। डोंगर म्हणजे एक टेकडी। वा। आणि टेकडीर भारोय राठोड परिवारे पर दुःखेरो पडगोच। अरे वा। वो सेवा भायान प्रार्थना करे, सेवा भाया। वा। ये याडीर आत्मा तारकनाई छ। अरे वा। याडीर आत्मा चिरकान शांती मळे द। हा बरे। येन पुन्हा मनक्यार जन्म मळे द। वा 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 वा। तांडे नायक, कारभारी, पोलीस पटले, हसाबी नसाबी, सरपंच, उपसरपंच, डावे साणे, बेटवी मंडळी। सेवा भाया, जेता भाया, सामकी याडी जगदंबा देवी। वा। सेना सुखी रकाडे वाळो संतरा नायकडा। सेर पाव दर्शन लेवचू, मारे बारक्यासे कार्यक्रमेर सुरुवात करूचू। वा। हाव, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया अर्पिता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवा महाराज की जय। राम राम महाराज की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी शिवाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। कोण भला उपवारी मावा। ए बासरे वाली मावे आवे। आडो लागत देखणिया मारे। ए बासरे वाली मावे आवे। आडो लागे जलमेवारी मावे आवे। पैदा करतानी भजन बोलाई। ए बोलाए वाली मावे आवे। आडो लागत देखणिया मारे। ए लागडे रे लागे। ओ लागडे रे लागे। ए दुखिया रो हॅलो। चराचरे माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। वा। जगद्गुरु सेवा भाया, अग्निम तप करावो जेता भाया। अरे वा। सती सामकी याडी। हा वा। मग पेलो पेलो आयो भाऊ। हा बने। पेलो पेलो आयो, नांदताणी गच बेसगो। हा वा। चारी वडी वाघच वाघ दिसारेच भडा। हा बने, हा बने। हा। वाघ तर काय कहतो ना? हा, हाव नी रे। ठीक छ। वाघ बी काय बारक्या मोठेच काही? हा बने। हाचेच मोठे वाघ छ एवढी। वा, वा, वा। कोण हिंदू ती चमकन रेवणा घस रे। हा वा, चालू हिसाबेती महाराज। हा। हा। म्हणजे केर मुदो आत्राच की मार बारकीच गाडीच भा। हा बने, हा बने। मार बारकीच गाडी छ। वा। अब मोठे मोठे ट्रक छ। ट्रक आंबेलीच महाराज। हा। तार काय नंबर लागे देवाळो छू। हाव नी। वा। बारक्या मुंडेती बोलेवाळो छू। हाव नी। अन तम सांभळेरो तमारो काम छ। वा। काई गलती मलती हेगी है? हाव नी। तो मन काई मत को। काई मत को। जतरा कुटेर छ वतरा इथून कुटो। ढोलक्या वाळेन महाराज। हा? सहन करे सरीको छ। कोण? ढोलकी वाळो। हा, कोणी तम बी खाव नी रे। हा। म्हणजे काय केरो छू? वा। जना सेवा भाया जगदंबा याडीन प्रार्थना कीदो। अरे वा। तोना हाक मारू सगुणा मावेली। गजा रखाड मेरी माया। कारण सेवा भाया बिना देव छेनी। अरे वा। आणि गोरमाटीन पौरा बिना हा, काशी छेनी। वो सेवा भायान प्रार्थना करेर छ। वा। सेवा भायान दुनिया बतायवाळ मर्यामा याडी। अरे वा। पण प्रार्थना करेर छ, चालू कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा। भजन काय केरो छ? हा बरे। अरजी हमारी ये मर्यामा याडीन। ए हमारी गाडीन। ए अरजी हमारी रे मर्यामा याडीन। अरजी हमारी रे मर्यामा याडीन। ए महाराणी हमारी गाडीन। ए महाराणी हमारी गाडीन। अरजी हमारी ए मर्यामा याडीन। हमार धनी धाको हमारी गाडीन। मार धनी धाको हमारी गाडीन। ए याडी। वा। तोन प्रार्थना करू छू। हा बरे। तोर वंदन करू छू। वा, वा, वा। ए मार बारकीच गाडीन पार लगा। हा, लंगा, बस लंगा। पेलो नमन केन करेर छ? हा, केन। देखनी? वा। पेलो नमन मारे। वा, वा। हा, हा। अरे भाई, पेलो नमन मारो धरती मातान। हा भाई। ओ करीची याडी तू चार खाणीन। ए, अरजी हमारी रे, अरजी हमारी रे, मर्यामा याडीन। ए महाराणी धाको हमारी गाडीन। ए महाराणी धाको हमारी गाडीन। पेलो नमन मारो धरती मातान। वा, वा। पोसरीची याडी तू चार खाणीन। वा भाई वा। पेलो नमन धरती मातान का कीदो? हा, का कीदो रे? अब तमेन मालम छ। हावनी। सेवा भाया धरती मातान भोग लगायो। हा, लगाय, लगाय। का की चार खाणीन पोसेवाळ अरे वा। याडी छ। हा, याडी छ। आणि सेना स्वतः समान लेवाळ याडी छ। हा बा। कारण पेलो नमन वोन कीदो। हा बरे। पण दुसरो नमन केन करेर छ? हा, केन। दुसरो नमन मारे। अरे वा। मारे माये बापेन। बापीला। अरे माना दुनिया बताए होए। हा, पगु पडताणी बोलो बोलू भजन। ए मारा धनी धाको हमारी गाडीन। अरजी हमारी रे मर्यामा याडीन। अरजी हमारी रे मर्यामा याडीन। ए मारा धनी धाको हमारी गाडीन। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। मारा धनी धाको हमारी गाडीन। ए तिसरो नमन मारे गुरुदेवेन। वा, वा, वा। ज्ञानेर जाला पराय वाळेन। लागू पडताणी ओरे लागू चरण। ए मारा धनी धाको हमारी गाडीन। भाई वा। अरजी हमारी रे मर्यामा याडीन। अरजी हमारी रे मर्यामा याडीन। ए मारा धनी धाको हमारी गाडीन। अरे भाई। ए मारा धनी धाको हमारी गाडीन। तोन एक वात केऊ काय भाऊ? वा। अब कसोय काय रे? हावनी। पण ये तांडो म्हणजे तांडो दिसरो भाऊ। बापरे। अब आपण कतरी वेळा आहे। हावनी, हावनी। आपणेन एखादी काही एवढी एवढी ती काही बोले काय? हा, कोनी, कोनी। हा? कोनी। काय आचो माल तांडोच? आचो माल तांडोच माल। बोलेवाळ बोल रे तर सांभळेवाळ सांभळ रेच। हावनी, हावनी। हवे। वा। असो तांडो कनाय कोनी दिटो मा। वा रे वा, वा रे वा। एक नंबरेरो तांडो। एक नंबरेरो तांडो महाराज। पूर्ण निर्व्यसनी तांडो दिसारो। हावनी, हावनी। वा। हा वा। का हसरेस को महाराज? काय गो? खरो केरोच महाराज। हाव। या। हाव। जे छे जोगो केरोच। हावनी, खरो खरो कच महाराज हमारो। हा। हाव। हावनी रे, खरो खरो केवणा लागच। वा, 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 वा। खोटो केवनी मा। हावनी। पूर्ण निर्व्यसनी तांडोच। हाव। हा। हाव। म्हणजे केर मुदो खर वात छ। हावनी। कोई कोई केरे बेटा मुंडे पुरताच केरोची काय को। हावनी, हावनी। म्हणजे मुंडे पुरता केरो कोनी। वा, खरो केरो। दिसा रोज करन। हा वा। केरो छु मा। वा। पूर्ण निर्व्यसनी तांडो। हा बरे। तोन आतेर खासियत कूं काय मा? हा, कनिक। आतेर माटी मनक्या माळकरी। वा। बाई मनक्या माळकरी। माळकरी, माळकरी। आतेर बारक्या बारक्या छिचापर माळकरी। माळकरीच। कुण माळकरी? हा बा, माटी मनक्या माळकरी। माटी मनक्या माळकरी। बाई मनक्या माळकरी। बारक्या बारक्या छिचापर माळकरीच कच आतेर। हा बा, महाराज, आतेर कतरी कतरा पण माळकरीच। हा? कटाळन माळ घालली देव। कतरी? कोईतला रे कोणी हाटेती। हा, बडा। वकील आपणही माळ घालला तार नाही। हा, आणि तो मेन वात केतो छु मा आतेर। वा, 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 वा। ये तांडे माय पिसार कमी छे। बाप, कनाती वो कना ओळखली तो महाराज। हा? हमेन माहित छ कसेन चढान दे रोज कोण। म्हणजे? हाव। अरे जे छ जकोण केरो छु मा। वा, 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 वा। खोटो कोनी मा। चालेल। हा। वा। म्हणजे का केरो छु मा? का? आबा आचो मार भजन बोले। हा बा। बोलेवाळ बोल रे छ, सांभळेवाळ सांभळ रे छ। हावनी। तमेन केदू बोलेवाळ काही रे नी। हावनी। पण सांभळेवाळ कतरा रे जकोण मन मालम छ। वा, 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 वा। बोलेवाळ कसे बोल रे जकोण जेर जेन ज्ञान मालम रच। हावनी, हावनी। पण सांभळेवाळ काय कधी कमी रे नी भाऊ। हावनी, कमी छे उभी। आणि तमेन पण वाटरो या। हावा। छोरा घणे घणमेती आयो। वा। घोळो मोटो महाराज छ। हावनी, हावनी। तमेन केदू छु मा। वा। महाराज गिराज काही छे मा। हा, हा। छे। महाराज छे मा। महाराज छे यू। हा। भीक मांग्या छ। महाराज छी करन तो बला तो ने यात्राला बेती। महाराज छी कच मग। महाराज छे छे। अब तमेन दी महाराज सार रात दे मेले जाजो। केना? चाले तो सार रात। कोनी रे? हाय काय मत करो। तू का चमकरो छे काही? हा, हा। म छुनी आवडा मोठो। कसेन चमकू महाराज? हा। आवडा मोठो महाराज छेनी तो। हा। हाव। कारण ये भजने बद्दल मन कनेती प्रेम द्यावं असो सुपरस्टार ढोलकी मास्टर। वा। हा। मधुकर पवार, ये मामा समती। वा। 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। मन तो वाटो मारो 7/12 कोरोच जाऊच काय को। जायनी महाराज। पण जायनी रे। हा बा। म्हणजे काय केरो छु मा? 7/12 कोरो जायनी, वही वाल्यान फोन कर। हा हो। पण वो तो मार मित्रच छे रे। मार सामू देखो का आपण सोबतीच छा। हा। परभाती देख्या काहीतरी कोणी। चालेल। मग तमेन केलो मग महाराज गिराज काही छेचा? हा, हा। महाराज का आशेरच काही? हा, हा। महाराज आशेरच? हा, हा। महाराजन मोठे मोठे लटा र। वा, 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 वा। महाराजन मोठी मोठी दाढी र। शाबास। मन दाढी छे न फाडी छे। हा, हा, तो फुटे नी महाराज। हानूच रेची काय कोण नकामो। कोण? दकात रो कोणी चाळा अंग। ए। हा। तोन देखन मारो जीव घणो कचकच करच। हावनी, हावनी। मार सामू देख मत, आबा अमोल महाराज येरच मांग काय मांगेर कोणी। काय? वरे कंच। हा बडा। हा। मन ओशी दाढी कना फुटे रे। हावनी, हावनी, हावनी। थांब गडबड। म्हणजे काय केरो छु? गडबड कर मत थांब। हा, तुई मत गडबड कर। वा। जवानी मानता गडबड न करनू। अरे वा। ई जवानी कना ढळ जाय जको मेळ लागेनी मेळ। हावनी, हावनी। हाव। वा। ई जवानी जे रेर छ, वा। ये जवानी मध्ये रेन चले जायचे। अरे वा। अब कधी कधी काय होत मालम छ? हा बरे। जवानी माई जको कुणशी डोकरी डोकरा धाम धूम मजा करच। मजा करच, मजा। डोकरा बुडो वेगो। हा वा। विठाल, विठाल, विठाल हो, हो। वा, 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 हा वा। थांब रे, थांब। अब जवानी में काय मरी आवगी ती काय? हावनी, हावनी। बुढापणे विठाल विठाल करच। वा, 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 वा। म्हणजे का केरो छु मा? हा बरे। जवानी तारी ढळ जाय रे, ढळ जाय धोको रे। जवानी तारी ढळ जाय रे, ढळ जाय धोको रे, जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। ढळ जाय धोको दे जाय रे। ढळ जाय धोको दे जाय रे। हावा। हावा। वा, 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 वा। ई जवानी तोन धोको दे जाय धोको। हावनी, हावनी। ये जवानी मात्र आचे माल रेन चले जायचे। बरे वा। ये काम करे जे जवानी करन चले जायचे। हावनी, हावनी। भजन केला गो। वा। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। ए, मत बोल दो जवानी रे घमेंडे में। आते आते लोक एमा चले गे वलाने। वकेरू नाही वर जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। समजगोनी मा? वा, वा, वा। जरा कमी धासनी बापू। हा, मग तसे मोठो दुसरं बेडरच काय को होतं? थोडीच मोबाईल युट्यूब वाले। जसे अंग चले कोण टांग पकड मोठो खिचच काय को बा? हा बा। केला गो मा। हा बा। मत बोलतो जवानीर घमेंडे मा। हावनी, हावनी। ये जवानीर घमेंडे मा जास्त न बोलेंचे। अरे वा, होटो दे। का की आचे आचे लोक हा बरे। ये वलान चले गे भाऊ। वा, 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 वा। हा। मोकळो करदो महाराज, धासेर सव छ। ना? हाव। धासेर सव? धासेर सव छ महाराज, मोकळो करदो। ए। हाव। काय मत काय? हाय काय धास मत तो कोणता ताणी जो। कोण? वायर जर न पुरतो मशीन लेन आवू तारला। हा? हाव। कोनी रे? जो। म्हणजे काय केरो छू? वा। जमानीर घमेंडेम न बोलेन चाय। हा म्हणे, हा म्हणे। का की आचे आचे लोक। वा। ये माई वलान चले गेच। चले गे, चले गे। ये माई वलान चले गे, उंदुरो नाम आबेस्तो रेव कोनी। हव। हव। वा। म्हणजे जे काम करायचं, आचो काम जवानीम करन चले जाईन। हवनी, हवनी। केला गो, जवानी तारी ढळ जाय रे। हा, ढळ जाय धोको दे जाय रे। जवानी केन आई? हवा। देखनी? वा। ज्यानी जवानी आई राजा रावळेन। वनवासी सीतान लेगो वटान। रामेरी चोट पड जाय। जवानी तारी ढळ जाय। म्हणजे काय केरो छू? वा। अब ज्यानी जवानी राजा रावळेन आई भाऊ। आई, आई। केन आई? हा, राजा रावळे। अब सेन मालम छ। हवनी। राजा रावण सेन मालम छ। अरे वा। जेरकन सोनेर लंका हेती कच। हवा, हवा। सोनेर लंका। सोनेर लंका। 10 मुंडीरो रावण। वा। कतरी मुंडी हेती कच रावणे? 10 मुंडी। 10 मुंडी हेती कच बापू रावण। हेती कच महाराज, आपणेन माहित छे ना। मन काय मालम छे, मग काय येतो कोनी हो काय? तू दिटो वी जान, पण म दिटो कोनी रे बापू। हा, हा, हा। खोटो बोलेन जमेनी। हा, हाव नी रे। हा बा। 10 मुंडी रावणेन हेती कच। अरे वा। जेरकन सोनेर लंका। हा बा, हा बा। ज्यानी जवानी आई। ज्यानी जवानी आई। आ वोन काई करेरी है? हवनी, हवनी। अतरी भरी तांडरी हेती कच वोन। वा। आणि येर नजर ये सीता पर कसेन पडेर? कसेन पडी वे? हाव नी रे। हा बा। ज्यानी जवानी आई राजा रावळेन। अरे वा। वनवासी सीतान लेगो वटान। वा, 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 वा। रामेरी चोट पड जाय रे। हा। पड जाय, धोको दे दे जाय, दे जाय। अब कोई कोई कच भाऊ। वा। ऊ लंका तो कोण हनुमान बाळो तो कच। वा। कोण बाळो तो? हनुमान। अब तम एक विचार करो। हा बा। अब हनुमान काय सोबत अंगारे डबी लेतो गो तो काय? को? तमार महाराजेन माहिती आहे अब। आबू काय वरतू ना काय वर सोबत काय अंगार गिंगार लेगो काय? को महाराज? मन काय मालम छे जा? हा बा। तमार कने सांभळ सांभळ केरो छू। वा, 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 वा। हो। सुभाष भोटू राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। अब वो अंगारे डबी लेगो कोनी, वा। वो सोबत काय अंगार गिंगार मशाल गिशाल काहीच लेगो कोनी। हा वा। आणि लोक कच हनुमान लंका बाळो कच, हनुमान। वा, हा वा, हा वा। कोण बाळो? हनुमान। अब रावणेन काय गरज हेती काय पुतळी गितळी बाळेर? कोनी गरज रे? अब ही जर पुतळीच न बाळ, हवनी। तो येर लंका कशान छे देवाळ? कशान बळे वाढ रे? हा। वा। स्वतः घरेम घोळ घाले मेलोच नी हो। वा। मग का केरो छू? अरे वा। जवानी तारी जवानी तारी हे ज्यानी जवानी आई राजा रावणेन। अरे भाई वो। वनवासी सीतान लेगो वटान। रामेरी चोट पड जाय रे। म्हणजे का केरो छू? वा। अब केर मुद्रो अतरा छ। हा बा। अबे जन्मे मायचा तो आचो माल रेन चले जाईन छे। हवनी, हवनी। अबे जवानी ये जन्मे माय जवानी मळ, बाळपणो मर, एन बुढापणो ये जवानी मळच। हा बरे, हा बा। आणि ओमाय काहीतरी कार्य करन जाय रो। हा बा। आपणो काम। हा, नाम लारे जावत महाराज। काहीतरी कीर्ती लार मेलन जाईन छे। हवनी, हवनी। अब मात्रा घर में ते दुसरो काहीच कोनी के नाही। वा, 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 वा। आणि दुसरो काही आहे नी बी म्हणा। हवनी, हवनी। मात्राच केवाळो छू। हा बा। तमीन केवाळो याडियो। हा बा। सासू बोडी आची रेरो। हवनी, हवनी। जटाणी दरवाणी आची रेरो। आची रेरो। भाई भाई आचे रेरो। हा, अतरा लांबेती महाराज आहेत। हा। समजाय ना। हा। हा। सांभळो। सांभळो। मारवा सांभळो। सांभळो, तमार तांडेम बापू आयोस। हा? कुणाल बापू आयो तमार तांडेम, सांभळो। दिवा ते बापूरी। बापू मापू घे म। हा, हा। म्हणजे काय केरो छू? हा, सांभळो, दाढी फुटी कोणतरी पण हातभरी शेंडीच लार। हा। हो, दे की। वा। आणि मेन बात के दुसतं मेन। वा। सासू बोडी तो आची रेरो। हवनी, हवनी। आणि एवढी रचा पण कस मन मालम छ। हा बा। एवढी री, म्हणजे दिसाच रोज नी रे। एवढी आचीच महाराज। एवढी दिसाच रोज। हाव, हाव। एवढी री बोडी जो सासूर सेवा करच का। हवनी, हवनी। ससरे सेवा करच का। वा, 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 काही एवढी ताटकाळ दिसारो देख मार दादी। हाव, देख दादीर गाल। काई गाल भारा रेच। गाले पर्यंत कळ जावच। हाव नी रे। हा, गाल जर भारा आरे विये। हा। आपण केणू सेवा चालूच। सेवा चालूच। हा बा। हा बा। वा। म्हणजे एवढी सेवा चालूच। हा बा रे, हा। आणि मेन वात केदूचू तमेन, मेन वात। हा बा नी। सेती मेन वात केदूचू। वा। पतीर सेवा करेरो। हा बा नी, हा बा नी। केर सेवा? पतीर सेवा करो। हा, करू लागच। हवा। पतीर सेवा करो। हवा, तमारो देव छ। पती तमारो देव छ। पती देव। पती देव। तम उंदूर देवी छो। हा। हाव। वा, वा, वा। तम उंदुरी देवी छो। हाव नी। म्हणजे पतीर सेवा करेन चाय। हाव, हाव। पतीन धोको। धोको, धोको। धोको। धोकच महाराज हो। हा। पण हाटेर दन अनसान ठोकच जेती धोकरी कोनी। छोड दीन धोकेर आप। थांब ए बापू। बस सेवा केन तमारा आप। अरे थांब। हा बा। गजक समजारो समजाय नी। वा। हा। वा। कोनी वो, मन वाटरोज बी एवढी। हा बा नी। पण धोकेरो याडियो। वा, वा, वा। अब तमार पती कसो काई नी रे। बरे वा। कसो रे। हा बा नी, हा बा नी। अब एखादी बाईर बालक जर पिले पालेन घर आतो ये। हा बा, पिले पण पालेन। काहीच कोनी केरो। हा। पिले पालेन घर आतो तो उन्हु काहीच कोनी केरो। काहीच कोनी केरो। गचा भाज पकड लेरो। बरे वा। घरेम झेले जायरो। घरेम। हा, घरेम ले जावं लागच। हा बा। घरेम झेले जायरो, बाजे बसार देरो। हा बा। आणि तम पण उंदूर एकडी ती बेस जायरो। वा, वा, बेस जायरो, सांभळो। तमार मालक जर कतराई पिले पालेन आतो ही। हा बा नी। हात पकड लेरो, घरेम झेले जायरो, घरेम ले जान बाजे बसार देरो। वा। आणि तम उंदूर एकडी ती बेस जायरो। हा बा, हा बा। आणि वो मिठो दाग बोलेरो। वा, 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 वा। मिठो दाग लगे। मिठो दाग बोलेरो। हा। हा बा। वो डाडीन हात लगा लगान बोलेरो। हा, कु बोलेरो। हा। हा। वो डाडीन हात लगान वोन केरो। वा। सोन्यार बाबा। सोन्यार बाबा। ए पिंट्यार बाबा। पिंट्यार बाबा। हा, केवढं लागत नी रे? हा बा, हा बा। गोल्यार बाबा। गोल्यार बाबा। तोहाय मु का करीची? वा, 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 वा। रोज रोज दारू पिलेन आईची। हा बा। मन धापन कुटीची। धापन कुटीची। भार मार चार जणी माई इज्जत छ। वा, वा, वा। म झुलेरेम रमेन जाऊचू। हा बा नी। वो जणी मापरे हासिये। बरे वा। तार पण चार लोकूम इज्जत छ। हा बा, हा। वो लोक तापरे हासिये। हा बा। मत मारतो जो। हा बा नी। मत दारू पीतो जो। हा नु ना। अब अतरा मिठो बोले पर्या माटी कशेन मारी? कशेन मारी? मारच काई? मारेन, मारेन। मारेच नी। मारे नी। हातच लगाय नी। हा बा। अतरा मिठो दाग बोले पर्या हातच लगाय नी। वा, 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 वा। पण ये मिठो बोलच काई? हा, कु बोलच पच? हा? हा। तू मन मारेची। वा, वा। मार। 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 हा बा। तू जर तार पेटेरो, तार बापेर पेटेर ही। वा। तो मन मारन देखीस। बाप रे। काई कच? हा बा। तार बापेर पेटेर हिस तो मन मारन देखीस। मारन देखीस। बापेर पेटेर केबरा काय कमी धोय काय रे? हा बने, हा बने, हा बने। अरे आडे फासवाडी तोडच भडा। वा, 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 वा। मग केर मुदो अतराच पतीर सेवा करेरो। हा बा। पती तमारो देव छ। हा बरे। हा बा। वा। भजन केला गो। वा। पती परमेश्वर जाणाला मारी बाई। सेवा करा साथी रे। पती परमेश्वर जाणाला मारी बाई। सेवा करा साथी रे। पती परमेश्वर जाणल मारी बाई। सेवा कर सती रे नाई। सेवा कर सती रे नाई। हवा। तम जर पतीर सेवा किदी तो सती वेदा जो सती। हवनी, हवनी। मालक कसो कानी रे दा। वा। मालक जर भारती आवगो तो बदडकम पगेम पड जाय। वा, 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 वा। आंगपाच काहीच विचार कोनी करेरो। हा, वा, हा। भजन केला, पती परमेश्वर जाणल मारी बाई। सेवा कर सती रे नाई। सेवा कुणी किदी? हा, वा। सेवा किदी ती अनुसया माता। स्वर्गाची आहे वो तिन्ही देवनाथा। तिन्ही देन पलक भराई मारी बाई। सेवा कर सती रे नाई। मारी बाई। सेवा कर सती रे नाई। सेवा किदी ती अनुसया माता। वा। स्वर्गेती आये वो तिन्ही देवनाथा। शाबास। तिन्ही देवेन बालक बनाई मारी बाई। सेवा कर सती रे नाई। जन ब्रह्म विष्णु महेश अनुसया मातार सत्व देखेन आये। हव। अन अनुसया मातान के लागे। वा। नगीवेन भोजन घालती वीस। हवनी। तो भोजन कराचा। भोजन कराचा। नी तो करा नी। हव। पण सती येती सती। हव रे, हव। देखो सतीम कतरी ताकद छ। वा। वर मालके कन गी। हवनी। वो अंतर ऋषी कन गी। वा, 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 वा। अंतर ऋषी कन एरो पाणी लाई। बरे वा। वो आवडा आवडा ब्रह्म विष्णु महेशे पर्या छिपड दिनी। हवनी। तिन्ही देवरो बालक बणाई बालक। वा। अतरी ताकद तो सती माईच। हवनी, हवनी। अधिक सेवा कुण किदी? हा। सेवा किदी ती चांगुळा याडी। काट सोतारे बाळे नसी दाडी। हा दुनिया मा किराती कमाई मारी बाई, सेवा करा सती रे नाई। परमेश्वर झालं मारी बाई, सेवा करा सती रे नाई। सेवा किदी ती चांगुळा याडी। वा, वा। काट सोतारे बाळेन सिजाडी। शाबास रे। केलागो मा। हा म्हणे। महादेव घणो खेलाड्या भेन काई? अरे वा। महादेव जकोल चांगुळा याडी सत्व देखेन आयो। आयो, आयो। आणि वन केलागो, तार छोरा जर काटन खराती 20। हा तो भोजन करू छू। नी तो करू नी। हा बनी, हा बनी। पण सती वेती करन सोतार छोरा काटन। हा बा। सोतार छोरान काटी, चिल्या बाळेन काटी। हा बनी, हा बनी। अन तमेन केदूची याडियो। हा, सोतार बाळेन काटन खराई महाराज। खराई कोनी रे? हा बा। सोतार बाळेन काटी। वा। पण महादेव जीवतो करन चिल्या बाळेन लियाय रे। हा बरे। आतरी ताकद सती माईच, सोतार छोरान काटेर का हिम्मत हेवच काई? हा बनी, हा बनी, आब जर, हा बा। तमेन केदूचू मग। वा। आब काई छिचा भरून काई काटेर गरज छे? हा, हा। का की आब महादेव गीतो सत्व गीतो देखेन आये नी। आणि आबे जर महाराज महादेव आहे। हा। हा। या रुमणाती दबाव महादेव। सती रुमणालेन दबाव सोटो। हा, हा। कसे नाही, कसे नाही? हा, पण छोरा मांगे। हाव नी रे। केलो तो एरो कोनी रांड्या, तुम्हारा छोरा काटे। हा बा। रुमणातीच खपकावस। म्हणजे केर मुदो आतरा छ। हा बरे। सती मोतरी ताकद छ। वा। आणि मेन बात केदूस तमेन। हा बरे। जे बाईन पतीरो कटाळो। ए, दुसरे जनमेमा कोनी मळेवाळो। पछा खालीच मुंडन हिंडी समारी बाई, ए, सेवा करा साथी रे। ए, परमेश्वर झालर मारी बाई, ए, सेवा करा साथी रे। म्हणजे का केरो छू मग? आपण तो सेवा भायान बलारचा। वा। केला आबाल केलागो मा। हा बनी। जे बाईन पतीरो कटाळो। हा बरे। दुसरे जन्मेम कोनी मळेवाळो। हा बनी, हा बनी। अब हाई बात काय म मार मनेती कोनी केरो। कोनी, कोनी। साधू संत केन चलेगे। वा। जे बाईन पतीरो कटाळो छ। हा बरे। दुसरे जन्मेम पती मिती काय कोनी लाभेवाळो। हा बनी, हा बनी। पछ एकलीच मुंडली हिंडीस मारी बाई ये। सेवा कर सती रे नाही। सेवा कर सती रे नाही। हा बा। हा बा। वा। आपण तो सेवा भायान हाक मार रे बा। वा, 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 वा। आपण हा बा। वो सेवा भायान हाक मार रे। हा बा नी। वो जेता भाया रामराया सामकी याडीन हाक मार रे। वा। अन आवच। आवच, आवच। पण मने भावेती बलावण लागत। बलावण लागत। हा बा। हा बा। अब कोई भी उठ जा रे, सेवा भायान हाक मार रे। हा बने, हा बने। आजो। वा। आजो रे भाया पोवराती। शाबास। कसे नाय? कसे नाय? धोळ कुकडी खाय ना? हा, हा। आजो। वा। आजो रे जेता उमरीती। अरे वा। कसे नाय? कसे नाय महाराज? पावशेरी खप काय नाही? कोनी, कोनी, कोनी। आहे नी। हा, हा। मने भावेती भजू लागच। वा। आणि आपण केरेचा। हा बरे। सेवा भाया आवच। आवच। सेवा भाया आवच, मने भावेती भजू लागच। वा। मग केलागो जन मार काका दादा सेवा भायान भजने माई बलाय। हा बने, हा बने। आणि सेवा भायान आणू लागो। वा। ये काका दादा सेवा भायान भजने बलाय। बरे वा, बरे वा। काकी दादी सेवा भायान गीदे माई बलाई। हा, बलाई, बलाई। ये काकी दादी। हा वा। ये कोनी बलाई? वा, वा, वा। पेनार काकी दादी। हा बनी, हा बनी। आबेरी कत काकी दादी बलावच रे। बलावच महाराज, ये बलावच। पेनारी डोकरी गीत ल गीत, गीत। हा बनी, हा बनी। आबेर गीत मीत काही लेनी। वा, काय लच? आबेर गाना खपकावच। गाना? हा। एवढी ले रे बरा। तू का चमकरोची काय? कोनी, कोनी, कशाने चमकू? मग छूनी एवढा मोठा। बा, बा, बा। हा। बकळच मोठो महाराजची। हा? 25 किलो रो। ए। हाव। तार भरोसे बोले। म्हणजे पेनारी डोकरी सेवा भायान गीदेम बलाई। हा बने। आबेर गीदे मिदेम बलाई नी। हा, हा। आबेर गाना खपकावच। गाना। आणि गाना बी काय साधाच काय? हा, कोणसो बापू? वो आब निकळो तो नी। हा। धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, शेरोच वेगो सतियाना। वा। हा वा। धीमी धीमी नाच। धीमी धीमी। हा, शेरो वेगो सत्यानाश। वा, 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 वा। वो तो दुसरं एक नवीन आब सांभळो तो मग। हा, कोणसो सन? अब डीजे लगाय ते। हा। तो उंदाळा भरो ईच काम ये गाणं सांभळे। कोनी रे? हा वा। डीजे नाचू करे छिचा पण मग देखरो तो। बेन, बेन। वो काई, हा। गाना काय लागो मालम छ? हा। अरे घणो हासो मा गाना पर हो। हा वा। घणो सी लागरोच ए बापडी। वा। मन ओढेन दे दनी गोदडी। शाबास। वा, हा। वा, गोदडी। वा, वा, वा। काय गोदडी खेळ मांडरी रे। हा, हा, हा। हा। हवनी, हवनी। मार दादी सेवा भायान गीदे माई बलाई, गीदे माई। वा। काय केलाग मालम? हा, काय? सेवा भाया बोले आबाळ गरजा, सेवा भाया बोले आबाळ गरजा। सेवा भाया बोले आबाळ गरजा, सेवा भाया बोले आबाळ गरजा। ए, सेवा भाया बोले आबाळ गरजा, सेवा भाया बोले आबाळ गरजा। सेवा भाया बोले आबाळ गरजा, सेवा भाया बोले आबाळ गरजा। जगदंबा बोले बीजा कडकच, अरे गोरू रवि मारी होटो सरकच, अरे गोरू रवि मारी होटो सरकच। ए जगदंबा बोले बीजा कडकच, अरे गोरू रवि मारी होटो सरकच। रवि मारी होटो सरकच। केलागी। डोकरी। वा। म केलागो जे छे ते चार वेदे मा। आऊच मार दादीर किदे म। काय गो? आपणो सदार। बबलू। ऊंच चढगो। हाव। हाव। कोणा पर ध्यान देऊ। आपणो ध्यान रे महाराज लारती बगाडो। हाव, केलागी डोकरी। हाव। सेवा भाया बोले आभाळ गरजच। आभाळ गरजच। छे क दंबा बोले वीज कडकच। मार गोरूर बीमारी होटो सरकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। हाव। आणि मग सरकणूच लागच। वा, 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 वा। हाव। हाव। आंगे रोळीम केलागी। हा, काय? जेता भाया बोले आभाळ गरजच। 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 सामका बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। ए सामका बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। भाई, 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 भाई। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। माहुरे वाळो बोले आभाळ गरजच। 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 अनुसया बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। ए अनुसया बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे भाई वा। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। कारण टाइमेर बदन छ। वा। अन लार महाराज पण रेगे छ। कारण अतरा बोलतो कार्यक्रम पूर्णविराम दूचू। हा बा। आदोनी दयाळू भजने। अरे नामेरी तुकाराम खंदेरी। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।